वीडियो बना रही हूँ मैं। मेरा पैर कभी भी ये नहीं दबाता, लेकिन आज क्या बोल के मेरा पैर दबा रहा है। सुन लो, सब लोग सुन लो गाइस, बोलो कैसे पैर दबा रहे हो बेटा? कभी कभार ऐसे मेरे बोलने पे दबा देता है, बट ऐसे अपने बात मनवाने के लिए अभी ये मेरा पैर दबा रहा है। स्कूल से आते ही इसको टीवी देखना रहता है गाइस लोग, तो आप लोग ही बताना, इसको समझाना भाई। मैं तो समझा समझा के थक गई हूँ। क्या इसका इतना टीवी देखना अच्छी बात है? मैं कर दूँगी, पहले आप नहा के आओ तब कर दूँगी। ये तो कह रही हूँ ना, मना तो नहीं कर रही मैं आपको। देखो बेटा, नहाने में भी इतना सा टाइम लगेगा। सुनो, मैं आपका बात सुनती हूँ, समझती हूँ, लेकिन आप समझने की कोशिश ही नहीं करते ज़रूरत से ज़्यादा। देखो, अभी टीवी ऑन नहीं हुआ तो आप मोबाइल में गेम खेले हो ना, तब कुछ बोली हूँ क्या मैं? बोली चलो चलो, हाँ ठीक है, रेस्ट कर रहे हो तो रेस्ट करते करते अगर आपने मोबाइल देख लिया, मैं कुछ नहीं बोली। लेकिन अब तो नहाने जाओ, अभी फिर टीवी ऑन कर दूँगी तो आप फिर उसी में बिजी हो जाओगे, है ना? चलो नहा के आओ, फिर कर दूँगी। वेरी गुड, ये अच्छी बात है, बड़ों की सेवा करना अच्छी बात है। वेरी गुड, मैं कर दूँगी। और इस चीज़ के लिए अब आप मेरे से ज़्यादा बहस नहीं कर सकते, है ना? बहस करोगे तो मैं डांटूँगी। और चलो चलो नहा के आओ। इतना फायदा, कोई फायदा ही नहीं। फ़ायदा, मतलब ये फ़ायदे के लिए कर रहे थे। मेरे को लगा ये गुड हैबिट है आपका, अच्छी आदत है। तो आपने ये फ़ायदा और नुकसान की बात करके ना मेरा दिमाग ना खराब कर दिया ना, खराब कर दिया ना। Good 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 good. नहीं देखे, ये काटने वाली बात अच्छी नहीं होती। देखो, अच्छी बात नहीं है ये। ले चुम्मी दे। अच्छा, तेरा बचपन का निशानी दिखा तो चिंटू। तेरा बचपन का निशान दिखा, तेरा हाथ दिखा, जो निशान था उसको दिखा ना। किस निशान? ये वाले हाथ में टैटू का निशान था ना, ये दे देखो, अभी भी हे एकर हाथ में। देखो, ये जगह थोड़ा सा नीला नीला है इसका, ये देखो, ये भी। आ तेरे कान में भी था, दिखा कान। ये दे नाखून में कोई ऐसे करके कर दिए, तो इसना एकर बचपन के ही निशान हे। अम्मा ह कहिथे, "ये ह ना नानी ए मोर, जेन ओकर ऊपर के कान छेदाय रिहिस ना, ओ वाले चिन्हा ए हा, अउ ओकर हाथ म गोदना रहिसे, तेन एकर चिन्हा ए," ऐसे कहिके एला ना नानी ए कहिथे। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं अपन बर खाना निकाल लिए हूँ। चिंटू अभी नहीं खाऊँ कहत हे, है ना बेटा? लाइट आही त खाहूँ कहत, लाइट गोल हो चुके हे। बाहर में बहुत ही ज़्यादा बारिश, दिखात हूँ आप मन ला। और देखो, बहुत ही ज़्यादा बारिश होत हे। और मोला एक छिन में भूख लागत रहिसे, खाना निकाले हो तो उसका भूख भी नहीं लगत हे, भूख भाग गए मोर। तो संगवारी, खाना खा लो ना, फिर एक बात बताहूँ आप मन ला। सबसे पहले देखो सब्जी, मुनगा आलू के। आराम से, आराम से। फिर क्या करेगा उसको? मारूंगी चिंटू, रखो उसको। अभी नहीं खाते, रखो, रखो। रखो। हाँ, तो तू खा ले और बाकी का बचेगा ना, उसको मैं खा के फिनिश कर दूंगी। ऐसने करथे, अगर कुछ भी खाए के मैं लेता हूँ ना, तो पूरा खा लेती। ये आप नहीं लिया हो ना। उसकी बात नहीं कर रही हूँ, कल ली थी और आज भी ली हूँ ना दुकान से। बोली थी ना, एक को रहने दो, एक को खा लेना और बाकी का टिफिन में ले जाना, बोली थी कि नहीं बोली थी कल? लेकिन अब दोनों को ही खा गए थे। ये तो आपकी छोटी वाली बुआ जिसकी शादी हुई वो दी थी आपके बर्थडे में, वो वाला है। आप तो कब का खा गए होते, इसको भी मैं रखी थी टिफिन में दूंगी करके, तो वो बच गया है। सुबह टिफिन में लेके गे रिहिसे, तभो ले होते, देख फिर निकाल के खाथे। खाना वाना खाए बर एखर ना वो नहीं चले। ठीक है, खा लो, मेरे लिए भी ना एक पीस बचा देना, ठीक है? ठीक है, खा लो, वो फिनिश हो जाए तेने ज़्यादा बढ़िया रही, नहीं तो फिर ओकर जीव लगे रही ओमा। तो मैं खाना खा लो। डैड खाएंगे नहीं। डैड खाएंगे। डैड कैसे खाएंगे बेटा, वो घर में है ही नहीं तो। तो आएंगे तो? और रख दो तो। नहीं खाएंगे बोलेंगे तो। बने लगत मुनगा ह। ले खा लो, फिर ओकर बाद फिर मैं आप मन से बात करता हूँ। तो मैं आ चुके हूँ बिस्तर में संगवारी हो। मोला ना भारी लगत हे सिर ह कल से ही, कल दिन के भी और रात के भी दो बार बाम लगाए रहे हूँ सिर में, और अभी फिर उससे मोला लगत हे कि लगाए के जरूरत है। हो सकथे ज़्यादा मोबाइल के वजह से भी हो सके। और ना एक रीज़न अउ, मैं ना एक चीज़ बताहूँ कहत रहेंव आप मन ला, खाना खाए ल बैठे रहेंव तो नहीं बता पाए हूँ, अभी याद आत हे तो मैं बता देत हूँ। रात को ना मोर नींद अच्छा से नहीं पड़िस हे, आँखी बंद करत रहेंव तो मोला सिर्फ इतना सांप, इतना सांप दिखत रहिस। मैं भगवान ला कहत रहेंव, हे भगवान, ये सब चीज़ ला मोला मत दिखा अइसे, है ना। तो सांप दिखत रहिस हे एक से एक के, एक से एक के। अउ ओखर अलावा ना पता नहीं का का चीज़ मोला अइसे अइसे दिखत रहिस ना, सांप जैसे ही रहे, लंबा लंबा रहे, अउ एकदम सिर्फ मांस जैसे ही, जो कि ऐसे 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 होत हे मिट्टी मा, सिर्फ यही यही चीज़ दिखत रहिस हे। अउ मछली वगैरह वही सब वीडियो देखे रहेंव मैं। हाँ, एक तो मछली पकड़े वाला जो भी वीडियो मोला दिख जथे ना, तो इतना सुंदर दिखथे मछली, तो वही ला देखे ल चालू कर देथंव। अउ सांप वाला भी कल वीडियो देखे रहेंव मैं हा, जेन मा वो रेस्क्यू करथे ना, वही वाले ला। तो मोर दिमाग में रहिस हे कि 8 साल के लइका ना, ऐसी रेक वगैरह बने रहिथे, तेन मेर गुड़ ले बर या फिर कुछ खाए के ले बर ना रेक मेर जाथे, तो ओ मेर ना एक ठो बिल रहिथे, तो सांप ह ना ओ बिल में घुसे हुए रहिथे। अउ बिल्ली शायद ओला देखे रहिथे सांप ला, तो ओही ला देखत ना बिल्ली भी वही पास बैठे रहिथे। त लइका ल जब काटथे ना, तो हो सकथे कि कुछ भी होइस होही, तो ओ चीज से ना बिल्ली ओ मेर ले भागिस हे। तो ओ बिल्ली ल भागत देखिस हे, तो लइका ल ऐसे लगिस हे कि बिल्ली ह ओला काट लिए हे, है ना। ओखर पैर के फोटो दिखाइस हे ओखर दादाजी ह, जब वो रेस्क्यू करे आइस हे त। तो ओकर पैर के फोटो रहिस हे, तो ओमा देखे दो ठो डॉट के निशान रहिस हे, है ना। तो बच्चा लगिस कि बिल्ली काटे, तो सब कोई ला बोलिस कि बिल्ली काटे हे। तो फिर पता नहीं ओकर घर के मन ला तुरंत पता चलिस हे कि नहीं चलिस हे, का होइस, कैसे होइस, नहीं पता। लेकिन फिर ना धीरे धीरे वो दर्द करे ल चालू कर दिस हे। त फिर ना उमन ला शायद समझ आइस होही, त फिर ना लइका ल धर के हॉस्पिटल ले गिस हे। वो हॉस्पिटल के लेगत ले डॉक्टर जब ओला चेक करे ल स्टार्ट करिस, तो ओतके टाइम बच्चा दम तोड़ दिस। तो वही चीज़ ह ना मोर माइंड में रहिस हे, काबर कि ओकर घर के मन ला मैं रोवत देखे हूँ संगवारी हो, इतना बेकार लगिस हे ना ओकर, मैं का ही बोल सकत हूँ, वो चीज़ अच्छा नहीं लगिस हे। त ना वही चीज़ ह माइंड में रहिस हे। और पता है, जब वो सांप ला निकालिस हे ना, वो सांप पूरा घर ला खन डरिस, तब जाके फिर ना वो घर में वो जेन बिल बिल टाइप के रहिस हे ना, ओमा ना पाइप ला डाल के पूरा पानी डाल के, तब पूरा घर में जब पानी भरथे ना, तब जाके वो सांप ह निकलथे। सोचो, इतका पानी कौन सा तरीका से घुसे रहिस हे वो सांप ह वो घर में। तो वही ला देखे के चक्कर में कि कैसे निकालिस, ऐसे करके ना पूरा कोड़त गइस, तो ये थोड़ा देखे के इच्छा होत गइस कि देखो, देखो, आगे देखो, ऐसे कर करके पूरा वीडियो देखेंव। तो ओखर माँ है कि ओखर बहन है, नहीं पता मोला, लेकिन वो जब रोइस ना, कुछ कुछ बोल के, ओखर लैंग्वेज कुछ अलग रहिस हे, तो मोला ज़्यादा समझ नहीं आइस, लेकिन जब रोइस ना, तो ओखर रोना देख के मोर से सहन नहीं होइस हे। तो अब एक चीज़ देखबे तो वही वही से रिलेटेड अउ आथे ना वीडियो, त ना वही सब सांप वाला देख के रात के वही वही नजर आत रहिस हे मोर आँखी में। आन चीज डहन ध्यान लगाए के कोशिश करत रहेंव तो लगबे नहीं करत रहिस हे। अउ ये वाले है ना टाइगर बाम है, अउ ये है ना ज़्यादा झरझरी नहीं करे, लेकिन असर अच्छा करथे, सिर दर्द दूर हो जाथे एमा। अउ एक ठो अउ झंडू बाम आथे ना, तो वो ज़्यादा झरझरी करथे, वो अइसने हाँ झरझरी नहीं करे। एला मैं चिंटू ला भी लगा सकत हूँ, बच्चा मन ला भी लगा सकत हूँ। तो थोड़ा बहुत ना आराम करहूँ कहत हूँ, लेकिन मोबाइलेच डहर ना ध्यान, हाथ, दिमाग सब मोबाइल में ही जाथे। तो संगवारी हो, कल ना 15 अगस्त है, मैं कल जाहूँ घर, पुतरू के बर्थडे है, तो अउ छुट्टी भी रही कल, चिंटू के छुट्टी हो जाही ना, जल्दी के छुट्टी होही कल, तो सोचत हन कल ही जाइन, बुलात भी है अउ छुट्टी भी है, तो आखिर का करबो, चल देबो। शॉपिंग वगैरह जेन भी रही छोटे मोटे, तेला हो सकी त नानू अपन चैनल पर डालही या फिर मैं डालहूँ, ठीक। फिर बाकी तो बर्थडे के वीडियो हम दोनों कोई ही डालबो। तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर ले संगवारी हो। और एक चीज़ और देखे हूँ सपना में, जो कि मैं बताए भुला गे हूँ, अभी याद आथे तो मैं सोचत हूँ ओला भी बता दो। कि मगरमच्छ भी देखे हव, काबर कि ओखरो स्टोरी मैं मोबाइल में देखे रहे हव कि कोई मछली पकड़त रहिसे डोंगा में बैठ के, तो ओती बर ले ना जब मगरमच्छ आथे तो ओला देख के ओ डर्रा के पानी में ही गिर जाथे, तो मगरमच्छ देखे रहे ना, तो वो भी मोर दिमाग में रहिसे, तो ओला भी सपना में देखत रहे ना। वो सांप दिखत रहिसे, तो ओती ले ध्यान हटाए के कोशिश करत रहे ना, तो छोटे छोटे पिग एकदम वो खिलौना जैसे ना, इतना बड़े बड़े दिखत रहिसे, जो कि ऐसे रास्ता बने रहिसे, तेन में इतना सारा पूरा रास्ता में भरे हुए रहिसे, ऐसे ऐसे रेंगत हे। तो ध्यान से ओला मैं देखत हव, तो ये तो ओखर जैसे दिखत हे, पिग जैसे दिखत हे, ऐसे करके ना। तो ओती ले ध्यान हटात रहे, तो ओती ध्यान जात रहिसे। फिर मछली डहर, तो वो मछली भी है, वो का कहिथे, वो बामी वाला जो मछली रहिथे, वो भी लंबा लंबा रहिथे, तो वो भी सांप जैसे ही, तो वो भी दिखत रहिसे। और फिर ना ऐसे मिट्टी मिट्टी में लोट के, जो कि एकदम लकड़ी वकड़ी के ओमा रहिथे नहीं, कलर में सांप वगैरह, तो ओइसनहा ओइसनहा दिखाए, जो कि सिर्फ ऐसे चलत हे, तो वो समझ नहीं आथे कि वो सांप है कि काय, मांस जैसे ही हे लंबा के। तो वो और मिट्टी में कुछ कुछ ऐसे ऐसे लोटत, जैसे ऑक्टोपस रहिथे वैसे टाइप के ऐसे ऐसे लोटत हे। ऐसना ऐसना ना दिमाग में आत रहिस, मोर नींद नहीं पड़त रहिस रात के। लटपट में फिर सोए हव मैं हा। कूलर ला चालू करके सोथन रात के भी। जीतू मना करथे मत कर कहिके, आज फिर ओकर तबीयत ठीक नहीं रहिसे, दवाई वगैरह लइसे आज फिर से। रात को दवाई ले भूल गे रहिसे, तो फिर ओला बुखार आ गे रहिसे। हाय राम। चलो, अभी मैं थोड़ा बहुत लेटत हूँ, लेटत तो नहीं, मोबाइल चलाहूँ। फिर अभी अब कतका बात करौं, आप मन बोर हो जहा। का का सब्जी खाया, कमेंट करके बताहा मोला, है ना? और कुछ अच्छा सा सब्जी बनाए हो ना, तो मोला दे देहा, खट्टा वट्टा। अच्छा सब्जी कहे के मतलब, अभी तो मोला ना इड़हर बनाए के शौक हे संगवारी हो, इड़हर खाए के मन हे, जो कि पत्ता पत्ता मैं अभी देखत रहे हव, लेकिन अभी बोले नहीं हव जीतू ला, काबर कि दाल नहीं हे, वो अभी दुकान भी नहीं जात हन। जीतू कहे आज जल्दी आबे तो बाहर जाबो घूमे ल कहिके, लेकिन आ नहीं पाते हो जल्दी से, टाइम में ही आते तो हमन बाहर नहीं निकल पात हन। तो ना ले लो उरिद दाल, ओखर बाद फिर ना बनाहूँ मैं ह इड़हर। और कोचई ओ दिना बनाए रहिसे, तबीयत ठीक नहीं रहिसे, लेकिन फिर भी खा के देखे हो, कोचई मोर फेवरेट हरे, लेकिन ना खिलाइच नहीं है मोला ओ दिना, तो ओखर वजह से अभी मोला सिर्फ ना इड़हर खाए के मन लागत है, उरिद दाल वाला। तो लेवा ठीक है, रखत हूँ अभी, मिलथन फिर बाद में।